ए पहला दिल रे आपणो रे होजो, पहला दिल आपणो ही होजो। ए पहला दिल आपणो रे होजो, पहला दिल आपणो ही होजो। अरे बीजे पावणो, बीजे, बीजे। अरे कर सरदा सतगुरु जी रे, कर सरदा सतगुरु। हिम धार मती रे भक्ति। राजी होईने कीजे, कीजे। ए झूठी निंद्रा कुबद कटारी, ओ झूठी निंद्रा ने कुबद कटारी। ए झूठी निंद्रा कुबद कटारी, झूठी निंद्रा कुबद कटारी। ए पेला तज दीजे। हमिंग बंद कर। ए झूठी निंद्रा कुबद कटारी, झूठी निंद्रा ने कुबद कटारी। ए पेला तज दीजे। अरे सतगुरु श्याम मुगत रो दाता, सतगुरु श्याम मुगति रो दाता। तन मन अर्पण कीजे भक्ति। अरे जे थारो मन कयो नहीं मोने, जे थारो जीव कयो नहीं मोने, दोष गुरां ने मत दीजे भक्ति, राजी होय ने कीजे। हेलो। ये सतगुरु सैन तरवारी दीनी, सतगुरु सैन तरवारी दीनी। आन से कर लीजे, लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे, आदू राम सतगुरु जी रे शरणे। जीवत मुक्ति कीजे भक्ति, अरे राजी होय ने कीजे, कीजे। अरे जे थारो मन कयो नहीं मोने ओ, जे थारो मन कयो नहीं मोने, अरे दोष गुरां ने मत दीजे भक्ति, राजी होय ने कीजे। ये नाभि कमल में, ये नाभि कमल में बाजार मंडाणी। अरे आटा हीर भरी। ये नाभि कमल में बाजार मंडाणी ओ आटे हीर भरी। ज्ञानी वे सो परखण लागा, ज्ञानी वे सो परख लेणा। परखे हीर कणी, ये परखे हीर कणी, शहरी में बाजे वीण मधरी। अरे बाज रही वीण मधरी, बाज रही वंशी गहरी, शहरी में ये बाजे वीण मधरी। अरे गगन मंडली में, गगन मंडली में अखियां काढ़ां झिलमिल जोत जली। गगन मंडली में ये अखियां काढ़ां झिलमिल जोत जली। गुप्त स्वरूपी बाजा बाजे, गुप्त स्वरूपी बाजा बाजे, अनहद राग गुरी शहरिये में, ये बाजे वीण मधरी। अरे बाज री वीण मधरी, बाजे वंशी गहरी शहरिये में, ये बाजे वीण मधरी। ये अनेक संतों रे, ये चरणे आया वो धीर ध्यान धरी। अनंत संतों रे, ये चरणे आया धीर ध्यान धरी। ये स्वामी डूंगरपुरी चरणों री सेवा, स्वामी डूंगरपुरी चरणों री सेवा। धामो सदर धणी शहरिये में, ये बाजे वीण मधरी। अरे बाज री वीण मधरी, ये बाजे वंशी गहरी शहरिये में, बाजे वीण मधरी। बड़े भाव के साथ, प्रेम के साथ जोरदार जयकार। बोलो श्री डूंगरपुरी जी महाराज की जय। मात पिता गुरुदेव की। अच्छा। महात्मा बड़ी सुंदर वाणी लिखी, जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरो ने मती दीजे। अरे। अरे आ भक्ति तो राजी हो नी कीजे। वो कोई जोर जबरदस्ती रो काम नी है। हाँ। आ तो मन रो। हाँ, यो राजी वे नी। महात्मा लिख्यो भी है। अरे। पहला दिल आपणो होजो, पछे पामणो दीजे। दीजे। अरे कर सरदा सतगुरु आगे, पछे हिम्मत हार मती रहीजे। रीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरो ने मती दीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। तो यूं मती केजे, मारे गुरु महाराज कोन में कईं फूंक हावळ कोनी। हावळ नी दीदी। और थारे जाळी झलियोड़ा कोनों में कीकर फूंक? अरे। और करे कीकर? अरे। पण लिख्यो भी महात्मा। अरे। के है, कईं करम कईं करमा गति, कईं भव पूरबला लेख। लेख। अरे कईं वे सतगुरु सागड़ी, कईं पोते ही वे विवेक। कईं मोई लखण होणा चाहिए। हाँ। धके बर्तन होणो चाहिए। हाजो। अरे बर्तन हाजो वे तो उणमें वस्तु रे। रेवे। आप देख लेजो, तांबे रे बर्तन में सा घालो तो काम नी आवे। शेरनी रो दूध है, गरम करनो है तो होने रो पात्र सहीजे। चाहिए। क्योंकि बर्तन कामयाब वे। हाँ। तो जगह वस्तु रे, नी तो नी वस्तु नी रेवे। नहीं तो लिख्यो, दीनी थी पण लागी कोनी बंक नली में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया, पण सेले में रह गयो सूक। चूक। गुरु लोभी सेलो लालसी मिलकर खेले दाव। दाव। और दोनों डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। अरे गुरु के लेऊं रोकड़ा, चेलो के कई दिन करो उधार। उधार। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। अरे बिल्ली गुरु बुगलो कियो वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। जण महात्मा लिख्यो है, पहला दिल आपणो होजो, पछे पामणो दीजे। अरे। अरे कर सरदा सतगुरु आगे, हिम्मत हार मती रीजे। रीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो थू दोष गुरो ने मती दईजे। क्योंकि वो मन कहणे नी। मैं जाण्यो मन मर गया, बळ जळ हुआ भभूत। भभूत। अरे मन कत्ता आगे खड़ा ज्यों जंगल में भूत। मन मरे ममता मरे, मर मर जावे शरीर। शरीर। अरे आशा तृष्णा नहीं मरे, कह गए संत कबीर। अरे है मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन चोर। चोर। अरे मन के मते नी हालणो, पलक पलक मन और। ओ मन है। अरे। मन आळे घोड़े ने कब्जे राखो ने। हाँ। घोड़े री लगाम काबू होणी चाहिए। अरे। जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरो ने मती दीजे। दीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। बळके झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। तज दीजे। कूड़ बोलणो। हाँ। किणी निंद्रा करणी। करणी। झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। अरे। और सतगुरु श्याम है मुक्ति रो दाता। दाता। अरे गुरु तो भगवान है। हाँ। गुरु तो भगवान है। सतगुरु श्याम है मुक्ति रो दाता, तन मन अर्पण कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने, तू दोष गुरो ने मती दीजे। दीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। श्वासों रो साहब नाम है। हाँ, हाँ, आवे जको रो। हाँ, हाँ, चले नी। हाँ, डावी तो है आला, हाँ। जीमणी है पिंगला। पिंगला। और डावी हूँ जीमणी फुन्नी री मों श्वास तेज चलणो शुरू वे। अरे। या डावी हूँ पलटन जीमणी में श्वासा प्रवेश करती वे, दो स्वर बराबर चले नी। अरे। उणने सुखमणा री घड़ी कहे। कहवे। और उणमें माला आ फेरणो उत्तम होया करे। अरे। अने ते जणो जीमणी हूँ पलटन डावी फुन्नी में श्वासा आवती वे, दो स्वर बराबर चले। अरे। उणने भद्रा री घड़ी के। हाँ। हैं? और स्वर रो ज्ञान वे जको ने ठा है। अरे। नहीं तो अपणे हमें अठे मारवाड़ में तो कोई चीज परी गमे नी। अरे। तो किने कने जाओ? हरोदे आळे कने। हरोदो लेवण आळे कने। हरोदे आळे ने खाली स्वर रो ज्ञान व्या करे। अरे। जणो वो कहे, भाई थोरी चीज ला दी के नी ला दे। उणने कहूं स्वर रो बराबर ज्ञान वे। ज्ञान होया करे। अने मारे जेड़े ने ठा ई नी वे। अरे। जान पूछे तो वो हावी है, ते जणो नाक में हेडो ऊंसो चाढ़े। जगम ठा पड़े। नी पड़े। अरे संतों की बात अटपटी, झटपट लखी न जाय। जाय। अरे जे झटपट लखे मोरी खटपटी मिट जाय। आ अटपटी बात। बात। आ देखा देखी करने नी हाले। देखा देखी साजे जोग, मरे नी तो आवे रोग होळे आना। क्योंकि देखा देखी नकल में अकल। नकल में अकल ही सहीजे और नकल में असल भी सहीजे। सहीजे। असल नी वे। अरे। तो ये मारे पढ़िया लिखिया पूछो, असल नी वे तो नकल करे केनी? अरे आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। और त्रिवेणी रे रंग महल में उन उन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दईजे। क्योंकि आ तो जको जाणे नी, हाँ, वो ही ताणे। ताणे। तो महात्मा लिख्यो है। अरे। सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति। कीजे। अरे आ भक्ति राजी होने। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती। दीजे। अरे आ भक्ति तो राजी होने। कीजे। कीजे। महात्मा लिख्यो भी है। केवे डूंगरपुरी जी महाराज के ज्ञान ध्यान रा धोरा लागा और है लागी सुरत तणी। अरे अलख पुरुष रा है वकमा मार्ग, अरे सामे सेरी संकड़ी, अरे शहरिये में बाजे बीण मदरी, अरे बादरी बीण मदरी, बादरी वंशी गहरी, शहरिये में बाजे बीण। नाभि कमल पर बाजार मंडाणी और हाट हीरों री हाट भरी। भरी। और हीरो कयो? डूंगरपुरी जी महाराज को ये हाट माथे है, हीरा कुण ओळखे? हाँ। जवरी ओळखे, हीरों री परख जवरी करे। अरे। हमें थे ग्वार री है दुकान में जान पूछो, हीरों रो भाव वो नी बता सके। अरे। क्योंकि हीरों रा तो पारकू वे नी। हाँ। वे मोल करे के संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण, पछ घाल गोफण रे मो। बाया। बावत बावत बावियो लारे रह गयो एक। एक। अरे आया हीरों रा पारखू जद रूनो मातो। सेप। रूनो मातो सेप, एड़ा में घणा गमाया। गमाया। अरे कहे संत सगराम हाथ में हीरा। आया। तो डूंगरपुरी जी महाराज के हाट के बाजार ने। अरे। और आ बाजार है। सही। सत्संग। आ सत्संग। अरे। इन्ने मो है हीरों रा है व्यापारी संत है। अरे। और महात्मा लिख्यो है हीरे ने जके ओळख लियो। हाँ। और मनुष्य पदार्थ अनमोल हीरो है। अरे। तो महात्मा लिखे अगर सेतो करनो है, अरे, तो सेत जा, पछे मौको हाथ में निकलिए पछे नी आवेला। इन वास्ते महापुरुष ने इन समय री कीमत बताई। क्या बजाऊं डुगडुगी, क्या बजाऊं ढोल। ढोल। और श्वास श्वास में जात है प्राणी तीन लोक रो मोल। एक श्वास री घटे न जणो तीन लोक री कीमत घटे। अरे। इन वास्ते इन श्वास रो मोल बतायो महात्मा लोग। अरे। क्योंकि आज जको आपे बैठा हों, आ सत्संग करो, और जको पल है, आ घड़ी है, अरे। आप करोड़ों रुपया खर्च कर लेजो, हाँ। इन समय ने आप पाछे हाथ में नी लावोला। नी ला सको। इन वास्ते समय री कीमत है। उठे घरो धणी एक एक श्वास रो जवाब पूछे। हाँ, लेखो पूछे। और महात्मा लोग है नी, धन बलियारी उन संतों ने, अरे। जके संते तो इन श्वासा ने गिणी है। हाँ। आठ पोर रे मो 21,600 कोई श्वास आवे और जावे। और महापुरुष के इनने तू खाली मती जावा दे। हाँ, इने हाथे नोम ने पोले। पोले। नी तो नी थने बाबलियो उठे घरो धणी जवाब पूछे। पूछेला। पछे आ जबान है डाको वे जो जाडी पड़ जाए। हाँ। साइना रो मोबाइल लाऊं बेतो बेतो हैंग कीकर वे। हाँ। हैंग होते कई टाइम नी लागे। पछे बटन काम नहीं करे। अरे पछे तो है वहां लेखा है राई राई का। अरे। अरे वहां लेखा है राई राई का। हाँ। अरे उठे राज नहीं है पोपो बाई का। हाँ, उठे कोई पोपो बाई आलो राज को है। हाँ, खाली खजानो। तो डूंगरपुरी जी महाराज कहवे, अरे। कि अनेक संतों रे शरणे आया, धीरप ध्यान धरी। धरी। अरे है स्वामी डूंगरपुरी है शरणों री सेवा। अरे। और स्वामी डूंगरपुरी है शरणों री सेवा। हाँ, संत महाराज सदर धणी। धणी। सदर के किने? सदर किने के? सदर के पक्के ने। अटूट। अटूट। हाँ। संत महाराज सदर धणी। अरे। अरे शहरिये में बाजे बीण मदरी। मदरी। अरे बाजरी बीण मदरी, बाजरी वंशी गहरी। गहरी। अरे शहरिये में बाजरी बीण मदरी। मदरी। एक बार बड़े भाव सूं जयकारो। बोलो श्री डूंगरपुरी जी महाराज की। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की।